दशम स्कंद द्वारिका लीला द्वादशीतम अध्याय श्री सुखवाच। कहती राजा आगे कृष्ण नंदन अति वेगे ऋषिते रथु अवतरी संतोषे जलपान करी करचरण करे बल जल सिंचिला स्नेह भरे ए कवच भरी कले बरे धनु धइला बाम करे मीनकेतने बीज कला सारथी मुख को चाहिला बोले सारथी मुख चाहि बेगे तू चल रथ बाई दुर्मद मुखे रथ कर तातुले समर मोहरम शुणी दारुक सुत बेगे प्रद्युम्न रथ करी आगे ए असुर माया अप्रमित जादव बल कला हत रुक्मिणी सुत देखी बेगे हुंकार करी तार आगे संधान कला अष्टसर के कहु महिमा ताहार रथ तुरंग चारि बाणे छिड़ी पड़िले गोर रणे ए सारथी एक बाणे मला बेनी नाराचे ध्वज गलाम एक नाराचे छेदी शिर विमाने कला सत्य चूरम गद सात्यकी सांब आदि तीक्ष्ण नाराच बेगे बिंदी स्वाल सैन्य कले नाश नाराचे नदी से आकाशम शिर छिड़िले भुज मेले पड़िले बारा निधि जले एमते सालो जादू बेले युद्ध बढ़िला कोपा नले युद्ध करते कृष्ण बला त्रिनभ रात्रि हेले गलाम एबे ओ शुण परीक्षित इंद्रप्रस्थरे जदुनाथ थिले जे राजा यज्ञ काले चक्रे छेदिले शिशुपाले भीमर हस्ते जरा मारी यज्ञ आरंभ सभा सारी हे कुलवृद्धंक आज्ञा मागी पितृभगिनी पादे लागी मुनि को करी नमस्कार गोविंद होइले बाहार देखिले अंधकार दिश निर्घाते कंपोई आकाश भूमि गगन अंतरिक्षे उत्पात दिशई प्रत्यक्षे घोरतिमिर दिग चाहि मने चिंतिले भावग्राही धर्मनंदन पुरे रही निश्चिंते अच्छी भाव बई बंधु बांधवे मोर संगे अछंती भाई स्नेह रंगे दुष्ट स्वभाव महाबल मुझे नासिली शिशुपालम एहार पक्ष राजा जेते सकल मिली कोपचिते निश्चय नासिले मोर पुर तेणु दिशिला मो आगरम कृष्ण हेमंत विचारी बेगे मिलिले निज पुरी देखिले प्रजांक कषण पुत्रे करंती घोर रणम निज कुटुंब रक्षा करी पुरे रहिले अलधारी ए राम को रखी निज पुरे गोविंद साजिले समरे दारुके चाहि बनमाली बोलंती बेनी भुज तोली जेबे सारथी मोर साल निकटे रथ करम सीते न कर तु हि त्रास जान तु सालो गला नाशम एमते कृष्ण आज्ञा पाई दारुक बेगे रथ बाई गरुड़ बसे रथ शिखे स्वर्गे देखती वृंदारके उभय बल मध्य रथ साल देखिला जदुनाथ स्वभावे हत बल प्राण माया प्रकाशे गोरु टाण ए देखी दारुक दामोदर कोपे गर्जई महावीरम शक्ति थिला तार हस्ते कोपे पेशिला शून्य पथे रवि किरण प्राय दिशी कृष्ण उपरे देला पेशी गर्जन शब्दे दिश पुरी देखी गोविंद धनुधरी नारे चे दामोदर तक्षणे कले सत्य चूरम आकाशे ब्रह्मे माया रथ सालो जे विमाने गुपतम ए देह नदी से अंधकारे चाहि गोविंद कोपवरे सरोवर से गोपीनाथ आकाशे जेने छाया पतम दहई निज रश्मि काले कृष्ण नाराच अंतराले निमिष मात्रे कोटि कोटि विष्णु नाराच शून्य गोटी ए देखी चकित महावीर लहोर धनु धरी करम माया प्रकाशी गोरु टाण कोपे बिंदिला तीक्ष्ण बाण ए तक्षणे कृष्ण वाम मुष्टि धनु सहिते बाण काटी हस्तु पड़िला धनु तले देखी चकित दिगपाले करंती हाहाकार वाणी सालो बोहिला ताहा शुणी रेमुड शुण मोर वाणी मो भ्राता बरिला रुक्मिणी ए शुभ संजोग शुभ बेले से कन्या नेई अछु बळे आजी पड़िलु मो अग्रते अजय बोलाउ जगते सभारे मध्य अविश्वास शिशुपाल को कलु नाश एबे पड़िलु मोर मुखे समर कर आत्मा सुखे देख मो नारच प्रचंड एणे काटिबी तोर मुंड हेमत तार वाक्य शुणी बोलंती प्रभु चक्रपाणी शुण राजन महावीर एकथा उचित तोहरम तो पंच प्राण कंठ तटे जमकु न देखी निकटे ए मरण काले जेने प्राणी गुरु गौरव न मणि प्रलाप करे रोग दर्पे वृतांत सेवक समीपे जे जहा वीरपण बले सर्वे देखिबे युद्ध काले आत्मा प्रशंसा जे करती से प्राणी नरके पड़ती एमत कहु कहु हरि दक्षिण भुजे गदा धरी उठी तार रथ दंडे गदा प्रहारिले प्रचंडे
ଶବଦ ଶୁଭେ ମହାଘର ବଦନୁ ଗଳଇ ରୁଧିର ଦେଖନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ସାଲ ହୋଇଲା ଅନ୍ତର ଧ୍ୟାନ କୃଷ୍ଣ ଚାହାନ୍ତି ଦଶ ଦିଶେ ବିଷୟ କୃଷ୍ଣ ଚାହାନ୍ତି ଦଶ ଦିଶେ ବିଷମ ମାୟା ସେ ପ୍ରକାଶେ ହେମନ୍ତ ଗଲା ଦଣ୍ଡଚାରୀ ମହାପୁରୁଷ ରୂପ ଧରି ବେଗେ ମିଳିଲା କୃଷ୍ଣ ପାଶେ ଚରଣେ ନମୋଇ ବିଶ୍ୱାସେ ଓଲଇ ଶିରେ ଦେଇ ହସ୍ତ ରୁକ୍ମଣୀ ଦେବୀର ମୁଦୂତ କଣ୍ଠ କୁଣ୍ଠିତ ବାକ୍ୟ କଏ ବେନି ଲୋଚନୁ ନିରବଏ ଏ କୃଷ୍ଣ ମହାଭୁଜ ମହାପୁରୁଷ ବିଶ୍ୱ ତେଜ ଆଜ ଅନୀତି ଘୋର ନିଶି ସାଲ ଦ୍ୱାରକା ପୁରେ ଆସି ଯୁଦ୍ଧେ ଯାଦବ ବଳ ମାରି ବସୁଦେବକୁ ନେଲା ହରି ଏ ପୁରେ କାନ୍ଦନ୍ତି ବଧୂ ଜନେ ପଶୁକୁ ପଶୁ ମାରେ ଜେନେ ପିତୃବତ୍ସଳ ନାଥ ତୁଇ କହିଲି ମୋର ଦୋଷ ନାହିଁ ହେମନ୍ତ ମାୟା ଦୂତ ବାଣୀ ଶୁଣି ମୋହିତ ଚକ୍ରପାଣି ତାର ସ୍ନେହ ପାଶେ ଗ୍ରସ୍ତ ବିଭ୍ରମ ଚିତ୍ତ ମୋହଗତ ତର ଜନ ପ୍ରାୟ ଭାଳି ମନେ ଚିନ୍ତନ୍ତି ବନମାଳି ତ ବିଷମ ବିପରୀତ ରୁକ୍ମଣୀ ପେଶିଛନ୍ତି ଦୂତ ଯହିଁ ରକ୍ଷକ ହଳଧର ଦେବଦାନବେ ଅଗୋଚର ତାହାକୁ ଜିଣିଲା କେମନ୍ତେ ବି ହୋଇଲା ବାମ ମତେ ଏଶ୍ୱଲ କୀଟ ପ୍ରାୟ ମତେ ରାମକୁ ଜିଣିଲା କେମନ୍ତେ ହେମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ନର ହରି ଭାଳନ୍ତି ହସ୍ତେ ଗଦା ଧରି ଏ ଦିଗେ ଦିଶନ୍ତି ଧୂମମୟେ ଭୂମି ପ୍ରଚଣ୍ଡେ ଘୋରବାଏ ଦେଖନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଗଗନେ ପ୍ରବେଶୀ ବିମାନ ରବିଙ୍କୁ ରାହୁ ଜେନେ ଗ୍ରାସୀ ସାଲ ମିଳିଲା ବେଗେ ଆସି ବସୁଦେବର କେଶ ଧରି ଝିଙ୍କର ଘୋର ନାଦ କରି କୃଷ୍ଣକୁ ଚାହିଁ ମହାରସେ ବୋଲଇ ବଚନ ପରୁଷେ ଦେଖ ତ ପିତା ଏ ଅଧର୍ମ ଏହାର ବୀର୍ଯ୍ୟ ତୋର ଜନ୍ମ ଏହାର ଅର୍ଥେ ଦେହ ବହୁ ଶ୍ରୀ ବାସୁଦେବ ତୁ ବୋଲାଉ ଯେବେ ତୁ ବୋଲାଉ ସମର୍ଥ ଆଜ ମରଣୁ ରଖ ତାତ ହେମନ୍ତେ କରଇ ଭର୍ସନ ଦୁଃସହ ନିଷ୍ଠୁର ବଚନ ଏ ଆକର୍ଷି ବସୁଦେବ ପାଣି ନିଜ ଖଡ଼ଗେ ଶିର ଆଣି କୃଷ୍ଣ ରଥକୁ ଫିଙ୍ଗି ଦେଲା ବିମାନ ଗଗନେ ପଶିଲା ତା ମରଣ ଦେଖି ହରି ମୁହୂର୍ତ୍ତ ମାତ୍ର ଶୋକ କରି ଜନ ଅନୁସଙ୍ଗ ଦୋଷେ ନିଜ ପ୍ରକୃତି ମାୟା ବସେ ଦଶ ଭାବେ ନିରଞ୍ଜନ ସ୍ୱୟଂ ପ୍ରକାଶ ଠୁଳ ଶୂନ୍ୟ ମହତ ପ୍ରତିଜ୍ଞାନ ପୁରୀ କେବା ମହିମା ମୁଖେ କରି ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ନିଜ ସ୍ୱଭାବେ ଅବଦାନ ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶେ ମାୟା ନାଶ ସୁଜ୍ଞାନ ଗୋବିନ୍ଦେ ପ୍ରକାଶ ଜାଣିଲେ ନିଜ ମାୟା ବଳେ ସାଲ ଯୁଝଇ ମୋର ତୁଲେ ହେମନ୍ତ ବୋଲି କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ଦେଖିଲେ ରଥେ କେହି ନାହିଁ ନଦୀ ସେ ପିତା ଛିନ୍ନ ଶିର ଦୂତ ହିଁ ହୋଇଲା ଅନ୍ତର ସ୍ୱପ୍ନ ଦେଶନେ ନିଦ୍ରା ବୋଧେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଦେଖିଣ ଆନନ୍ଦେ ଘୋର ଅନ୍ଧାର ରିପୁଜନ ଗଗନେ ଦେଖି ଭଗବାନ ଏ ରିପୁ ମାରଣେ ଅବଧାନ ଶୁଣ ଏ ପରୀକ୍ଷ ରାଜନ ବେଦ ବଚନେ ଋଷିଗଣ ଚିନ୍ତନ୍ତି ଯାହାର ଚରଣ ଏ ଲୀଳା ପ୍ରକାଶେ ଅନୁମାନେ ଆପଦ ବିରୋଧ ବଚନେ ସ୍ମରଣ କରି ନାମ ହୃଦେ ତରନ୍ତି ସଂସାରୁ ପ୍ରମାଦେ ତା ହୃଦେ ନାହିଁ ଶୋକ ମୋହ ଅଜ୍ଞାନ ଜନ୍ମ ଆଦି ସ୍ନେହ ଅଖଣ୍ଡ ବିଜ୍ଞାନ ଯାହାର ଜ୍ଞାନ ଅଜ୍ଞାନର ଈଶ୍ୱର ଯାହା ପାଦ ପଦ୍ମ ସେବା କାଳେ ନିଶ୍ଚଳ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଫଳେ ଅଜ୍ଞାନୀ ଅବିଦ୍ୟା ନାଶନ୍ତି ଜନ୍ମ ମରଣେ ନାହିଁ ଭ୍ରାନ୍ତି ଲଭନ୍ତି ଆତ୍ମାନନ୍ଦ ହରି ସକଳ ବିଷାଦ ପାଶୋରି ତାର ସେବକ ଏ ଜଗତେ ମୋହ ନ ପାନ୍ତି ଆଶାଗ୍ରସ୍ତେ ତାହାର ମାୟା ମୋହ ନାହିଁ ଏବେ ତୁ ଶୁଣ ମନ ଦେଇ ଆଲୋ ଗଗନ ପଥେ ରହି କୃଣେକୁ ବାଣ ବରସଇ ଦେଖି ତାହାର ରଥ ଶୂନ୍ୟ ଗୋବିନ୍ଦ ତୀକ୍ଷ୍ଣ ବାଣ ମୁନେ ତାହାର ଶସ୍ତ୍ର କଲେ ନାଶ ତମ ଯେ ସନେର ବିଗ୍ରାସ ଚର୍ମ ଖଡ଼ଗ ଧନୁ ଦଣ୍ଡ ତକ୍ଷଣେ କଲେ ବେନି ଖଣ୍ଡ କ୍ଷତ୍ରିୟ ଶିରୋମଣି ହରି ଗଦା ପ୍ରହାରେ ରଥ ଚୁରି ଏ ଗୋବିନ୍ଦ ହସ୍ତେ ଗଦା ବେଗେ ମାୟା ବିମାନ ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ ଶବଦ ଶୁଭିଲା ପ୍ରଚଣ୍ଡ ଭାଙ୍ଗି ହୋଇଲା ସତେ ଖଣ୍ଡ ଆକାଶେ ଦେଖନ୍ତି ବିବୁଧେ ପଡ଼ିଲା ସିନ୍ଧୁ ଜଳ ମଧ୍ୟେ ବିମାନ ପଡ଼ି ଅନ୍ତରାଳେ ସାଲ ମିଳିଲା ମହି ତଳେ ଦକ୍ଷିଣ ଭୁଜେ ଗଦା ଘେନି ଧାମନ୍ତେ କମ୍ପଇ ମେଦିନୀ ଦେଖି ଗୋବିନ୍ଦ ଆଗ ସରି ଅଭେଦ ବାଣ করে ଧରି ଗଦା ସହିତେ ତାର କର ଦୂରୁ ଛେଦିଲେ ଦାମୋଦର ଅଦ୍ଭୁତେ ଚକ୍ର করে ତୋଳି ବେଗେ ଧାଇଲେ ବନମାଳି ସାଲୁର ପ୍ରାଣ ନାସିବାରେ ସୁଦର୍ଶନ ଧରି କରେ ଏ ପ୍ରଳୟର ବିପ୍ରାୟ ତେଜ সোহে শ্রীকৃষ্ণ দক্ষ ভুজ যাহার তেজে কম্পে মই কীপটান্তর দেবী মুই উদয়গিরি শৃঙ্গ যোগে জেনে বিরাজে পূর্ব দিগে চক্র প্রহারী দামোদর ছেদিলে সালো রাজা শিরম মুন্ড পড়িলা মহি তলে বিরাজে কিরীট কুণ্ডলে বাসব বজ্রে প্লুত জেনে হাহাসবদ পুরজনে সালো জীবন তেজ রাশি তক্ষণে কৃষ্ণ দেহে পশি বিজুଳି জেনে কলা মেঘে দেবে দেখন্তি শূন্য মার্গে হেমতে সালো নাশ গলা অবনি উচ্ছ্বাস হইলাম
ତାହାର ସଖା ଦନ୍ତବକ୍ର ଗୋବିନ୍ଦେ ହୋଇ ରିପୁଚକ୍ର ମିଳିଲା ଗୋବିନ୍ଦ ଅଗ୍ରତ ହୃଦେ ସୁମରି ଭାତୃବତ କହି ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ କୃଷ୍ଣ ଚରିତ ଭାଗବତ ଭାରାହରଣେ କୃଷ୍ଣ କଥା ଶୁଣନ୍ତେ ଖଣ୍ଡେ ଭବ ବ୍ୟଥା ଶ୍ରୀ ଶ୍ରୀମଦ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାಂ ସହିତାಂ व्यासिक्यं दशमस्कन्धे सालो राजा बदो नाम द्वादशीतमोऽध्याय बोलानन्दे कवार हरि हरि बोलम।